5 स्टार में कितना स्टार दोगे? 5 में से 6 देंगे। है कि क्या बताऊं मैं, मेरा वेव्स खड़ा हो गया, रोंगटा खड़ा हो गया था ऐसे जैसे दिल। आज की लेडीज मन ला ऐसे ही एक्शन लेना चाहिए अपन खिलाफ। अपन बोला कि पापी के अंत होइसे। अच्छा। बुरी नजर करने वाला के साथ यही हो। अच्छा है, माता रानी दुर्गा बहन बने हैं। वो फिल्म के नाम है जानकी। शाम को 3 से 6 बजे वाले शो। और अभी देख सकत हव मैं तो का ये है गाड़ी पार्किंग के विला, ऐसे कुछ है गाड़ी पार्किंग, थोड़ा लाइट डाउन हो चुके हैं, ऐसे कुछ है। और अभी जो है फिल्म देख के निकलही तो जानबो फिल्म कैसे लगी भाई, बता काका, कैसे लगी पिक्चर? ठीक लगिस हे। अच्छा, कैसे टाइप के कहानी रही? हाँ, कहानी अब अच्छा ऐसे ठीक लगिस, अब का बताएं। हाँ, जे हिसाब से नाम है वो हिसाब से। हाँ, बहुत बढ़िया है। जी, कहाँ ला रहे? ये रायपुर, पुरानी बस्ती। बताइए अंकल, क्या कहना है फिल्म के बारे में? बताइए, क्या कहना है फिल्म के बारे में? अच्छा है भैया पिक्चर। हाँ। जी, कैसा टाइप का रहा पिक्चर? बहुत अच्छा है। बताइए अंकल, क्या अच्छा है। कैसा टाइप का लगा? अच्छा लगा, फैमिली देखने के लायक है। फैमिली वाला? हाँ। फिल्म में किसको देखने के लिए आए? बस कहानी देखने के लिए आया था। अच्छा, कहाँ से आए थे? यही रायपुर में, भाड़ा कहाँ से? कैसा फिल्म देख के निकल रहे हो? अच्छा है। कैसा टाइप का? अच्छा है, माता रानी दुर्गा बहन बने हैं। अच्छा, कौन बने हवय? वो हीरोइन जानकी है। अच्छा, का होइस हे लास्ट में? लास्ट में ओखर आदमी आइस। हाँ। राइट हो, गाना सुना दे तो। गाना सुना दे। नहीं सुना। इस तरीका से यहाँ फिल्म देख के निकलत हे राजधानी। कैसे का बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा लगिस भैया, बहुत अच्छा। महिला मन के जो बताओ, का कहना है, का शिक्षा है फिल्म में? हमला का शिक्षा मिलिस, मतलब जो दुष्ट व्यवहार करत हे ओखर लिए माता रानी संहार करिस हवे। बता भैया, बहुत अच्छा होता है। का सीख मिलिस हे, बताओ। ठीक है, एक नंबर। हैं? का नया लगिस फिल्म? वैसने जैसे राम सीता के रहिसे ना, वैसे। पापी के अंत होइसे। एक नंबर लगिस, पापी के अंत होइसे। अच्छा। बुरी नजर करने वाला के साथ यही होना चाहिए, है कि नहीं? नहीं देखे तो का कहना है? नहीं, नहीं देखे तो माल भी देखना चाहिए। अच्छा, एक नंबर। कहाँ से आ रहे फिल्म देखे? हम लोग पहली बार भाई आवे दिन। अच्छा जी, का कहना है दीदी आप मन फिल्म? बहुत बढ़िया, एकदम मस्त। जी, का सीखे मिलिस, का सीखे मिलिस? बढ़िया, मतलब। का सीखे मिलिस पिक्चर? अच्छा लगिस। जी बताओ, कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस हे। जी, का सीखे मिलिस सर? अच्छा लगिस पिक्चर, क्या शिक्षा देथे भैया फिल्म? बहुत अच्छा शिक्षा देता है। कहानी कैसा लगी? कहानी अच्छा लगा, कहानी अच्छा लगा। जी। जानकी 5 स्टार में कितना स्टार दोगे? 5 में से 6 देंगे। अच्छा जी, आप मन बोलो भाई, कैसे लगे? आज के युवा के लिए बढ़िया पिक्चर। हाँ। देख सकत हे। हाँ। कहाँ से आ रहे हो आप? हम लोग पाटन ब्लॉक। जी, का ये हर बार से फिल्म देखता हूँ मैं। हाँ, ठीक। ये फिल्म में नया का लगिस? नया मूवी अच्छा लगिस हे पिक्चर, जो पर जो माता के रूप रखे ना, वो अच्छा लगिस भाई। अच्छा। और जो अपन कहानी बनाए, वो अच्छा लगिस। हाँ जी। एक नंबर भाई, मैं भाई है, देखबो नहीं छत्तीसगढ़ी, पहली बार हिंदी में अतक लगत हे, एकदम कॉमेडी समय सब है, अच्छा नहीं लगी जी। जी, का नया लगिस बताते हो? नया सब चीज पूरा मिक्स वेज समझ जा भाई, पूरा बाल विवाह लेके पूरा दुर्गा माँ, काली माँ, पूरा मंदिर वंदिर सब, पूरा गांव के एरिया देखे, सब चीज देखे, इतना चीज तो पूरा माहौल देखे लगथे ना भाई। हम बाहर के पिक्चर देख सकते हैं, बाहर वाला हमारे कभी नहीं देखी गा। हाँ, बिल्कुल। एक इंतजार करें भाई, इतना नहीं ले हम। बहुत सुंदर, शुरू से आखिरी तक। आज की लेडीज मन ला ऐसे ही एक्शन लेना चाहिए अपन खिलाफ, अपन मतलब फेवर। अब बता भैया, का कहना है? पिक्चर बहुत अच्छा लगिस हे और सुपर हिट है। और ये नारी शक्ति के बारे में, जो नारी से अत्याचार होथे, ओकर बारे में बनाए हैं। ये हर बार फिल्म देखता हूँ, ये बार नया का लगिस हे? ये हर पिक्चर से अच्छा है, अच्छा लगिस हे, बहुत अच्छा लगिस पिक्चर। जल्द से जल्द एकर वो 2 भी आए, कोशिश करी दिलेश भैया। हाँ। चलो, कहाँ आए हो? ये नारी शक्ति के बारे में, ये नारी के अत्याचार करथे, बड़े है कि कोई इज्जत नहीं है, ये गांव से निकालथे करथे, हाँ। ओकर बारे में बने, एला नारी मन के समाज से ऐसे ऊपर बनाए। जी, का होइस लास्ट में? लास्ट में वो ओकर जो अत्याचार करे थे, ओकर बड़े ओला समझाथे, ओला ये करके ओकर रहेला, ओकर आदमी आके फिर ओला मारे करथे। बनाए जी, इसका। नया के बात करबो तो का कुछ नया लगिस? नया ऐसा है कि छत्तीसगढ़ में पहला ऐसा एक फिल्म बना है जो पैन इंडिया लेवल को टक्कर दे रहा है। बहुत ही बढ़िया स्टोरी है और दिलेश भैया का एक्शन तो क्या बताऊं, एकदम बेहतरीन है। एक्शन स्टार का जो नाम है ना दिलेश भैया का, वो एक्शन स्टार ही है। बहुत अच्छा है और क्लाइमैक्स, एंडिंग सबसे बेहतर लगा है। एंडिंग में ऐसा है कि क्या बताऊं मैं, मेरा वेव्स खड़ा हो गया, रोंगटा खड़ा हो गया था ऐसे जैसे दिलेश भैया एंट्री करते हैं एंडिंग का। बहुत अच्छा मूवी बना है, पैन इंडिया लेवल पे बना है मूवी। साउथ जैसे मूवी लोगों को टक्कर देगा मूवी, बहुत अच्छा। फर्स्ट टाइम, मतलब छत्तीसगढ़ में मैं फर्स्ट टाइम ऐसा मूवी देख रहा हूँ जो कि पैन इंडिया लेवल को टक्कर दे रहा है, ये फर्स्ट टाइम है। और दिलेश भैया बहुत अच्छा, मतलब एक्शन स्टार जो है ना, बहुत अच्छा ही एक्शन किए इसमें, बहुत बढ़िया किए हैं।